ओइ बाजी छठ के घाट पहिले अपन छाप छिप के राख दै छी जे रात एते जंगल भ जाई है किछ कहे के लगे आना बिना गई हो दीनाना आहे भोर भीना सर चलना आजू के दिनाम हो दीनाना हे लागल कते देर हाँ न बाजी जब कनिकबो लेट होइ छलैया तऽ धकोल के दऽ दै छलै ओहि पार ओहि बात जे पहिनतिए छापि कऽ हम जन ओहि बात जे पहिने छपै छै देखै छियै के हमरा रोकै कोनो ककरो पोखरि लगायल है हाथ उठबै है 2 दिन के खेल रहै आ 2 दिन के खेल के लागी लोग कोना करतै रह आशावादीना युगै इच्छा हो गया गई गमाई गमाई हकनी पकड़ लिया कहियो पता है के हो आँख में कथी हो देखे नहीं छी तोहर आँख में कथी हो देखे नहीं छी हमर देउर छाप के गेल है से ये चकल के छापले ओते बड़का बड़का जंगल हम सफा के लिए जंगल साफ कली तैसे कथी हमर देउर ओत तक लइया चेना लगा के गेल है ई सब ई हम वनी है तो बेसी बकवास नहीं कर दोसर बात के बुझै छै दोसर बाजी कनी सब साल हमरा सब के अतई होय है अत्ता ने सब साल होया होय वनी जो तो छापल तो पूरा तोरे भ जाता क्या मागे तो पहले जे छापै तकर होय है ना तो पहले हमने छपरेते मोटका बांध छले कहां छील के गेल छलौआ तो वो हम बाद में छीलती हमर अत से देखिए आई खाओ कि नहीं थी अनार से अत से अत तक देखियो त छाप मारल है तोरा आँख में मारा हो पकड़ रे ओया से ओया पकड़ ना जाय दे त कर पड़ जा देखना केना काट ले देलियो सब प्राणी के त फेन कहिया नहीं करबे तू काटबी हमरा से त छील ना हमरो घाट छीला त वना नहीं जतरे बेसी बकवास नहीं कर हमरा जरे से कह दी छी सब आदमी के बुझै छी जे सब आदमी छील के चल जाय छलिया धकोल के द दे छलिया ओइ काटा क कहिया छिल्ली ही कहिया सब दिन छीले छी कहिया तो कहिया छपलिया सब साल भर पहले 26 होता हैं पोर को साल परार तेसर साल अत से लेकर ओत तक हमरा हमर देवर भोरे आके छाप के गाले चेन्हा लगा के हां बरसत बारती जे तोहर देवरी ओत से ओत तक छाप जो ओनी जाके बैठ ग ऐ सोहजन गाछ के तोर में सीत ओस नहीं लगते तो चलते हमर माई सुन रह जवन माइला झकै छे दोसर के माइला नहीं सकै छे त दोना तिरपाल ओहार लगा दिए तो हमरा संग मार करे ले हा तू हमरा जरा मार करबी हां त मार नहीं करबा ई हम एते दूर छापली है केले देबो पोखरी में तो हमरा ने चिन्ह ले हा मारबो लोल पर चढ़ा देबो पोल पर चढ़ाइबे जो हट वो नहीं जाके सफा कर बाहर के चीज नहीं हट हम नहीं करे देबो मारबो कोदार साइड जे हट जा हम हट देख ले हमरा जरे नहीं कर त कर दे तो तोरा कतवे का जो बगहा गिर लेता बाघ पकड़ लेता गुनाठी लग जाता हां तोरा मुंह में बाजार गिरा देत बाजार फसानिया कहीं का चढ़निया बेट खौकी हमरा घरे आब के झगड़ा लगबै छ त लगबै छे हम झगड़ा लगबै छियो पोखरी में झगड़ा लगवा देबा चल त ठीक हइबे नहीं करी तो बस सतवर्ती छ दूध के धोइल छ तू हां बाजै छ लबरी मौगी कहि छ लबर बाजैया लबर बाज अब देख ले हमरा संगे अरार बेसी कले कि ना हम दोसर के मेहनत नहीं करब हम अपन घाट में दोसर के कैला तू अपन तोहर होया जो ना तोहरा होया जो ना तू कैला हम छपली एते दूर जंगल छले हमर देउर भोरे छाप के देउर के बजा के लाग ओकरा कोर ने होइक दै छी जो बजा के लाग कोर में होइक दे तोरे खिया दे हमरा खिया दे है कहां ने बाजत बुझा ना सब सबर का कबला है हमरा घाट के ने कचर त कोइ हमरा घाट के कचर तो गेले कि ने गेले देखबै धचिनिया कोही के धचिनिया बे हो के कोही के कोहिनिया कोही के हे तो मुंह सभार का बात अये एते मोटका जंगल छले कि ने छले यार तो हम छिलिए तो कैले अब ये करबल हमर देउर छिप का गेल हम या से होया त छाप के कतौ चन्हा देखा त या देखले होया लगौले कतौ चन्हा हे
के चेन ओए खला मारा हम छाड़ने वो तो दूर हम कोदार से चेन हमारा लिया कत कहां चेन दिखाता हम तीन लगी नाप के गेल छले वहिया से वहिया तकला तोरा आंख में तो वो त से नपते ना वो कोन हम तीन लगी नाप के गेल छले देख तीन लगी नप के गेल छले एक हां दो दू भेलै हां तीन तीन आइया तकला गेल छले नाप के या तो वो या सब भर एक लगी बढ़ा ले एक लगी तो दूर हम आइया बढ़ा दे कैला ना बढ़ेबे गा कैला ना बढ़ेबे सब धान 22 पसेरी बुझै छी तू सो कैसे बेचा तोरा बपौटी संपैत हां ए मोर तो करे हमरा धक्का लेता टकला मुंडा पान खाय तोर बाप तकला मुंडा पान या खीता गए केना मारे केना मारे देखिता पूरा कपड़ा हमर नाश क देला वाहन मौगिया से के मुंह लागे छै वो ना करते हाथ में ने कोन खोरनाठी लगा ओते से अपना सब के है फाइनल बात ओइ से आगारी पछारी किछो नै हम नै बुझी छी कुछो आ नै त हम बजा के लाबै छी गौवा के कोन गौवा के बजा के लेबे कोन गौवा तो बजा के तो ओकरा नहीं हम करबे कुकुर कौवा से भगा दिए त फेन कहिए बजैया आदमी से मुंह नै लगा अगे सब साफ कर जे हमर कोदार लगा कैला वना करे छै रचावा ये चाहवा टकला मुंडा तो ये ना करबे हैं बेटी रे बाजा काई हमर कोदार ला जो वनी जो कैला वनी जो ई हमर घाट है तोहर बपौती लगाई न तोहर बपौती तोहर हम बपौती तो लगा लगाई ली। हो आई चल सब हट घुसा हो हमने घुसा घुसा हमने घुसा नहीं जा घुसा जा नहीं जा देख ले मारबो एक धक्का 3 बेर गुरकावे से कह दे तोरा लाइए के गुड़ रखबो हमरा ल के गुरकै छै तो एक बात कर ले तू ना हां सारा मारबो टकला फूट का कुम्हार दा का भ जे मार बने कहती ना बेट तोहर वनी जो बेसी ने हमरा सरार कर सुन हमर बात हम ने सुनै छी कला नहीं सुनबे बहिर छी हां बहिर छी हां बहिर छी आना न छी दो तो जाना ओ तो मोर तो ही तो जो ना मोर गाना बदर खसुआ हां गए बाजार खसौनी कही यहाँ आदमी देख ले यहाँ आदमी के हम नहीं देख यहाँ आरा हिस्सी करे वाला ये आदमी तैयार देख रे भर नैन फाड़ के देख ले पहले हम देखबै देख ना तोरा देख हमरा पैसा मिलतै तइयो हम तोरा नहीं देखब हमरा हाँ, पैसा गे। नहीं चाहिए देखिए नहीं चाहिए अन बदर खसुआ के हम देखबे नहीं करबै देखना वा टकला के एक बेर देख रे तो टकला टकला के मारबो छोरा सावर का भात के कर हे रे धकोल में से बुझे छी तो देखबाई छोटी पकड़ के धकोल देबो पानी ने कथि देखबै सब कथि लेना करी है कथि तो बड़ रोलगर भ गेले हां कथि है? बड़ रोलगर भ गेले हां हां रोजगार भ गेलिए दोनों देर भाज मिल का नटनी ना जका करे जाए तो झगड़ा तू जे नटुआ नाच करे छे चल अरे बुआ रो पोखर में कथी घाला है जे लडवा है ओकरे आबा जगह बुझाइए जल्दी घाला है जे याद हट भूसा के तस ओकरा के हटा बैठा ओकरा कोला ने हटे तै अब जब बात तो चान पर चढ़ के मुइत देबे हां चल हसी ई तोर ससुरौटी हो ससुरौटी हो अरे लिख देना कथी के पहलवानी ले जे देखो कक्का देखो तो केना करे ई धछिया हवा आय धछी आवा करे के धछनिया वना करे बात सुन ना तोरा के कहल कोई में करे बिना हमरा से पूछिए तू केना ले घाट बनबे देखा अखने छठ है तो सब गोरा घाट अपन अपन छपने है ये ते मोट के जंगल छे सबटा हम सफा क के देखा पोखरी में देलिए या अब तब ई सब कह बोलू ई हमर घाटा है त हमर अरे हमर देवरा त से ओत तकला 3 लगी तेल लगी तोरा बाप के पोखर जा छे आई पूछ भा तब ने बपौटी लगा रे बपौटी लगा रे हमरा पूछे आछी ने तोरा अपने मर्जी दे दे कभी से तू केना छाप लेला आ तोरा कथी पूछा ना पड़े पर का साल परार का साल त हमरे छलै ना ई त चलले त की भेले तू देने अरे छ ना समिति सब एते अपन घाट बनेते जना हते करते तू अपने मन केना तेरे रहा समिति घाट बने तो कि अपने लोग छपते छपते कथी पोखर समिति हमारा तो ये तोहार, कहा हैं? के छिट्टा तोहार कुरबार दिक्कत का है। मुहार पर ध देबै देखे छ ओहिना आरार करे ए, चुप! तोरा सब के कारण से देखे छी पोखर के देते महार से सब ढई रहल छै बुझली कि नहीं सब साल हम खूना तोरा सब बरसात अपने मन में। से यहाँ घाट के गति कर अपने सब के कारण से है हे बरसात में ढह ही वना ने कह चल गए एलिया चल गए जोड़ कर बरसात से कौन छोटा छी छोटा छीन ले बछौरा कह दे तू हां मुंह से तो थूक निकले है कि बरसात से कौन नहीं छ तू ले जो बड़ा दिदगर भगा आवे जल्दी करे निकल जो
तो पोखरी का चाट लेता कोई चाय का मतलब तो पबनी त्योहार है बानर नहीं जाए है ले लिया चल निकल निमन से स्थिर से खप अरे चल काले उसे ले माटी नहीं करबा तू निकल तोरा से हमरा काटिए निकल हट देखी ता जे करता बंद केना कर रही ई बानर वाला बूढ़वा ए कलियो जो निकल जो चल निकल ए चल चल है समिति छपते ना त कह दिया गाछिया हां लगे से तो बात करिए सब के देतो ना जो ना काका आओ पहले मानी ले आवे शीशो गाछ वाला हमरे दिया हां देबा तो निकल काका आओ सुने ना हम भरवा देबो अब आगे दे आप 4 साल ते ढाली तक त खदिए छे भर भी तू चल निकल जो बराबर छे वाना ने कर से कह दी अरे जो बुढ़वा के जना पोखरी में कथी रही भेल ना समिति में तो हमहु पैसा दे छी ना पैसा दै छी तो ओकरा सब से लीहे ने हम बात कर लेबे ने तोहर पोखरी के भाग छ जे 10 गोरा पूरा गौवा आब के हाथ उठबही पोखरी में से बात हम बुझलिए त कदी पोखरे के पूरे घाहिए के त के ढाल कर आओ काका आओ देखी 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 ता वही ना मुंह में कहे यह ना मुंह में कहे सो ई हमरे हेबाक चाही कि सब साल हम ही करे छी त आई साल हम नहीं करबे दोसर करते त छठ परमेश्वरी पिता नहीं जाय छी आजा घरे में पोखर खुना लिए बाप कहो ने वही करिए जो हां छठ परमेश्वरी हमरा खुश देते त आता येते ना हां भाग हम बुझलिए नहीं रहबे त उ निराश भ जेते ना दे जो ने कते कपार के बाद दिमाग खराब करके अरे निकल ले दुआ जो ना कना जे स्थिर से प्राइवेट बात कर तकरा पठावा ना तोरा जरे प्राइवेट तोरा से हम कोनो प्राइवेट ने जो ना जो प्राइवेट बात है जो ना हमरा गोर दुखाए पैसा अरे इससे तेरे करोड़ का खाते ई टकला मुंडा ता यार कोनो कर्म खाए तो दवा एक ये बाजी में देख जब तो देवा क्या मुकाम फसाइए देवा लोग कदी कदी तो झगड़ा नहीं करे जो निकल हमर पोखर से जो ता मुंह लागल उठै अरे हैं जो न बुआ जो ना जो ए जाने कनिया जाने जा प्राइवेट बात है अरे जो ने करो प्राइवेट करे सुन ली कि नहीं जो ना ए जो ना जाए कि जो ना अरे तू देखी ता नहीं के बात में ए जो ना ये भाई जो ना सुन ली जो निकल जो ना ये करे पोखर है तो पोखर जना लोग पीब जाते जो निकल ता तोरे सब दोसर पर हम खुना है तो कथी भागले हां नीक नहीं हो तो गली गई पोखर इनार 10 के होई हां तो बाप के कहीं किन दे तो हाँ। खुल दे तो जो बात के कही अब कथी का कर उधार ले पधार लक मोन जे तम से त बुढ़वा का छकोई रे देबी हम है एक कह दे तो थोड़ा बेसी तू बुझला पे रह ना बार बदला जो निकल यार छोटा सब तोरे सब कार से ना ढाई ढू देली चल कहलिया ह तोरो ओइ में घाट अरे हमरा नहीं ले जो ना कहलियो त दिमाग खराब करके देने रे